खम्मा घणी सा, आज मैं आपने बेसन री भरवा मिर्चां बणान बताऊं। इण हारू मैं लीनी है पांच लीली मिर्चों। ए इण तरह री मोटी मिर्च वे, आ चरखी मिर्च नी वे। हींग, एक बटकी बेसन, एक चम्मच है कूट्योड़ी सौंफ, एक चम्मच है अमचूर पीस्योड़ी, तेल, पीस्योड़ा धणा, हळद, लूण अने जीरो। हमें मिर्चों ने इण तरह चक्कू कन गुंडू लेन नाके ताई चीरो लगा देणो। इण तरह पूरी मिर्चों ने चीरो लगा देणो। हमें गैस लगान टीपरी बीरी देवां तेल रो बघार। तेल ऊनो होते नोकी आधो चम्मच जीरो, थोड़ीक नोको इणमें हींग, पछे इणमें घाल तो चौथोड़ो चम्मच हल्दी अने आधो चम्मच पीस्योड़ा धणा। पछे घाल दे इणमें बेसन। हल्दी ने धणा घातो वे टेम गैस होळे राखणो। हमें इण बेसन ने पूरो हेकणो है होळे गैस माथे। जद तक बेसन में हकरी सुगंध नी आवण ढूक जावे, जद तक इने हेकणो, गैस होळे राखणो इण टेम। हमें घाल देवां कूट्योड़ी सौंफ। गैस ने कर देवां बंद, हमें ऊपर बेसन हिक गयो। पछे आखिर में घातो आ पीस्योड़ी अमचूर, इने मिला देवां। हमें इने एक धोमे में घातन ठाडो करो। बेसन ऊपर पूरी तरह ठाडो होगो। हमें घाती आधी चम्मच लूण, लूण आप आपरे हिसाब हूँ हल्लो थोड़ो घाल सको। हमें ये मिर्चा रे मायने बेसन रो मसालो भरो। मैं तो इणमें बीज राख्या क्यों कोनी, आ बीज अन मिर्च चरकी नी वे, आप चाहो तो बीज काढ़ सको। हमें आंगली कन दबा दबा पूरी मिर्चों में मसालो भर देणो। पूरी मिर्चों में दबा दबा मसालो भर दियो है। मैं गैस माथे मेल्यो कढ़ाई लियो, इणमें दियो 2 टीपरी तेल रो बघार। तेल ऊनो होते ही अपन इण मायने मिर्चों घातणे है। ए मिर्चों पूरे होळे गैस माथे ही अपन तलणे पड़ी। इण मायने भरियोड़ो बेसन रो मसालो तो हेक्योड़ो है। इण मिर्च ने पूरी बारों ही अपन तलणी है। चीपियों करन फोर फोर नी मिर्च ने चारों कोनी तलणे है। गैस ने एकदम होळे राखणो, नी जणे मिर्चां बळ जाई। मिर्चां तलते टाइम ध्यान राखणो कि मसालो बारे नी निकले ज्यो, अन गैस ने होळे राखणो एकदम। 3-4 मिनटों में ही जे अपर मिर्चों तड़न तैयार हो गए है। लो सा, ए मिर्चों तैयार। ए मिर्चों जीमण में वादे वे। जे मारो वीडियो हकरो लागे तो लाइक करजो और सब्सक्राइब करजो।